मन्ने तेरे तै 70 बार कह राखी, मेरे बटुआ में हाथ ना मारया कर। अरे, इब तन्ने रुपये काढ लिए। तो फिर मैं के करती? मन्ने तेरे मांगे, तन्ने दिए क्यों कोन्या? तन्ने दो एक बार तो मांगे थे, एक बार सांझ ने मेरे तै कह देंदी तो तेरे तै पकड़ा कोनी देंदा मैं? रहण दे, कही थी मन्ने अक भाई मन्ने पैसे चाहिए, जब तन्ने बोल्या ना इब है कोनी मेरे धोरै। सही है, देख्या ना तेरा बटुआ भरया पड़ा था, इब ना बोल्या किमे भी। रोज रोज नए लत्ते ल्यावै है, अर तेरे तै 70 बार कह राखी ना मन्ने ये ढाल के ना पहरया कर। बाबू ही कोनी नाटता मन्ने, तो तू कौन है बोलण आला मन्ने? अच्छा, बताऊं कौन हूँ मैं बोलण आला? इसा मारूंगा रैपटा, समझ में बात नहीं आऊंगी। हाथ मेरे भी हैं, दो दो हाथ। लगा के देखिए एक बार हाथ। गोले सोले खाओगा। कम तै कम काढ लिए, कम तै कम मुंह तो फूक सकै मेरा, बता तो दिया करे। क्यों बताऊं? तन्ने तो मेरे तै न्यू कही थी कि तेरे एक भी रुपया ना है, वे रुपये कित तै जो तू बटुए में ले रहा था? वे पैसे मेरे कोनी थे। रुक तू, बाबू ने बुलाऊं। बाबू! इब देखी, तेरी क्लास लेगा ना, हाँ, जब बुला ले बाबू ने। वो बाबू! अरे क्यों बालकां की ढाल लड़न लाग रहे हो? देखी बाबू, न्यू गोले सोले मारूंगा तेरे। इतना बड़ा हो गया, मेरे मारेगा इबे। क्यों मारेगा भाई? बाबू, एक बात बता, वे मनोज के पीसे धरे थे, बटुआ में काढ लिए अर जाके लत्ते ले आई। बाबू झूठ बोले भाई तो, मन्ने रुपये ना काढे, मन्ने तो बस बटुए में तै लिए थे रुपये। बिना बताए तो वेली काढणे होया करें। तू चुप रह ले, मत बोले इतना। ना बोले इतना। बेटा, तेरी या बात गलत है, बिना बताए पैसे नहीं काढने चाहिए। अर तन्ने जरूरत थी तो मेरे पै ले लेती। तो बाबू मन्ने इससे कही थी, इसने दिए कोनी रुपये, मैं के करती? ए बाबू, एक बात बता, वो छोरा के पीसे धरे थे मन्ने, वहां तो मैं इसतै दे देंदा। सवेरे ने मेरे धोरै आया, देख्या बटुआ खाली। रहण दे, जब तन्ने किमे सामान लेणा हो ना, जब तो इतने रुपये आ जाएंगे, और जब मैं मांग लूं, 1 रुपया भी ना पाओ तेरे धोरै। भाई, लड़ो मत तम। तो बाबू उसने कोनी समझाओ तमे? तो गलती तेरी, तन्ने समझाऊंगा मैं। सही है, मेरी गलती दिखी जाए, मैं किसे तै बात ना करूँ आज। तो तन्ने इसके पैसे क्यों काढे? कोई प्यार ना करता इस घर में मेरे तै, सारे इसी तै प्यार करें। हाँ, तेरे तो घेटी में गूठा दें हम। कोई सोचता है कोनी मेरे बारे में। ना लाडो। तो बाबू इसने कोनी कहो तमे, नू और कह है। गलती करेगी, धमकानी पड़ेगी। और बाबू नू भी कह है, अक तू ये जींस टॉप पहरे, आगे तै ना पहरण दूं। बताओ अब इसकी क्या हिम्मत है बोलण की? तो बाबू तू भी ना कह्या कर रे कुछ इसने। तो इस तै किमे सही है तो कहूँ बाबू, लत्ते लत्ते एक ढंग के पहर ले, तो गली में। ढंग के तो मेरे कपड़े, तो तू क्यों पहरे करे जींस? अच्छा, फिर बोले फालतू। कोई ना, आराम तै बता द्या कर बेटा आर्यन, ठीक कोना। मन्ने किसी तै बात ही ना करनी इस घर में, जाओ सारे। ना बेटा, नू ना करया करें। और मेरे तो मत। बाबू तै मांग लिया पीसे, तेरे तै नाटै था। मेरे सारे का बटुआ का बेरा है, सोच लियो, सारे बटुए लेके चली जाऊंगी मैं। चली जाएगी तू बटुए लेके, तन्ने उड़ै तै पीट तै ल्याऊंगा। बस रहने दे बेटा आर्यन, बालक सै। छोड़ूं ही इब तो, और आगे तै इसे काम ना करी, बता दी है पहले। इब तू खाओगा मेरे पे रैपट, घणा मत बोले मेरे गेल, चला जा उड़ै तै। अरे, बताऊं के? बताऊं। बैठ जा आराम तै, फिर टर टर रोगी अड़ै बैठ के ने। ले आई मैं तो नए कपड़े, बताओ के करोगे मेरा? क्यों उस छोरे के पीछे पड़े रहो तम? तम और कोई काम धंधा कोनी के? बेख, हमने ना पड़ता उसके पीछे में। ठीक सै, गलती कर राखी उसने। के गलती कर दी? पीसे ही तो काढे होगे, तो अपने घर में तै ही काढे यार। फिर आज पैसे काढे हैं, काल नै और किमे काढ लेगी। और किमे तो किते ना, थम सोना चांदी दबा रहे हो। हाँ। अब काढ कर ले जाएगी। हाँ, तू और सपोर्ट कर दे उसने जाके ने, कह दे उसने जाके। बात सपोर्ट आली कोनी। फिर गलती कोनी दिखती तने? कम तै कम आदमी ने बतानी तो चाहिए। हद करो हो तम, और कुछ कोनी। लाणे होगे उसने कपड़े कुपड़े, देणी होगी उस कॉलेज की फीस। फिर हम फीस ना नाटां हाँ, अर कपड़े ल्याणा नाटां उसते, क्या नाटां हम? चलो अच्छा ठीक है, वा गलत अपनी जगह, लेकिन थम अपना आप तो सोचो एक बार, जवान छोरी हो रही है वा, उसके ऊपर नू चिल्ला चिल्ला कर बोलोगे, गांव वाले क्या कहेंगे कि गैर चाले है, उंगली ठाण लाग जाएगी छोरी के ऊपर। गांव वाले तो बेरा ना के के सोचेंगे, सोचण दे, हमने बेरा ना म्हारी किसी है, लोगां की सोच थोड़ी बदल सकां हाँ। फिर सिर पाड़ दो चार पैसों के ऊपर उसका, और तो कुछ कोनी। ऊपर। फिर गलती पे धमकाया भी जाया करे बालक, आगी समझ में कोनी ली जाया करे तो उसकी। माँ बाबू रहे, उन तै कह दिया करो, अक थमने बीच में पड़ना जरूरी है, बड़े हो रहे हो थम, जब बालकां की तरह लड़न बैठ जाओ। फिर बिराणा के हूँ मैं, अक वा बिराणी है, किसने धमकाऊंगा और मैं? तू भी बावली बात करण लाग रही है। मेरे पे तो झक मारा नी जा थारी गेल। थारे ते कुछ चीज समझाण की कोशिश करूँ ना, समझते तो हो नी, और उल्टे सिर पर चढ़ कर नाचो हो मेरे। सिर पर तो तू चढ़ रही है मेरे, और बिना मतलब की बातां पे। ठीक सै, मैं नी कहंदी किमे भी, चाहे तम उसका सिर पाड़ो, चाहे वा थारा पाड़े। इब तम नू बताओ, तम काम पे क्यों नी गए, उल्टे आके घर में क्यों बैठ गए? छुट्टी होगी आज की, इस मारी बैठ गया कने। सही है, थारी तो छुट्टी टाइम के टाइम हो जा, मन्ने 4 बजे ठा दो, मेरी कदी छुट्टी को होवेगी या नहीं होवेगी? फिर पड़ोसी करण आओगे घर का काम? अरे तो एक बात समझाण लाग रही हूँ, उसका गुस्सा मेरे पर ना तारो, आगी समझ में? फिर एक बात बता, घर का काम तू ना करेगी, माँ करेगी फिर? तो काम तो करने लाग रही हूँ, लेकिन कहण लाग रही, फिर तू काम की क्यूकर गिराण लाग रही मेरे तै? जिस दिन छुट्टी होया करे ना, उस दिन बता दिया करो मेरे तै कि मेरी आज की छुट्टी है। मन्नै बेरा था। छुट्टी है अर ना है, उल्टी सिर पर चढ़ण लाग रही। करण के काम सबे कर लेने। मैं थारे मुंह लागूं भी कोनी, अर ना बैठूं मैं थारे धोरै आके, क्योंकि थम मुंह लगाण जोगे हो ही कोनी। और है मुंह लगाणा, जाके नै रोटी घाल ल्या। अड़ै आँख ना चढ़ावै। लाऊं हूँ घाल के। हाँ। थमने बताऊंगी तो थारा टाइम आ ये ओवर एक्टिंग पसंद कोनी मन्नै। आगे नै हो ले। किस तै बात करूँ, फोन दे पहले। अरे, कुछ भी। जा, आगे नै हो ले। पहुँच आगे नै। कोई मिलगी ना मन्नै, फिर बताऊंगी थमने मैं। तन्नै ना मिला होगा तो डिलीट कर दूंगा, जा। के बात है यार, ना तू फोन ठाती, ना बात करती। अरे मिलण की कहूँ जब कोई नया ना बहाना ला दे है। इन बातां गोली मार, नू बता रुपये कद देगा मेरे? इब अपणे प्यार के बीच में रुपये आ गए यार। रुपये अपनी जगह है, प्यार अपनी जगह है। तन्नै बेरा घर में कितना कलेश होया है। मैं मेरे भाई के रुपये चोर के लाई थी, उसने इतने मारे हैं मेरे, के जवाब दूं मैं उसने? तो बता देती यार, किसे दोस्त नै लिए थे। तो फिर तू किमे काम धंधा क्यों ना करता? मन्नै तो घर नै बात टाली कि मन्नै कपड़े लेके आणे थे, कपड़े ले आई मन्नै रुपयां के। यार तन्नै बेरा ना, मन्नै एक जगह बात चला राखी है, उठै बात पक्की होती है, तेरे सारे रुपये करवा दूंगा यार। तो कद चलाओ तू बातां नै, कद करेगा तू काम है? कर राखे हूँ ना, काल बुला राखे हूँ मैं। तेरे ये लक्षण रह गए ना, अपणा ब्याह भी ना होगा, तेरा राजी हो रहा हो तू। के इसी बात कर यार, तू तो मेरा प्यार है यार, तेरे तै प्यार करूँ। ओहो, कितनी मीठी मीठी बात शुरू। ये आम तन्नै। प्यार करूँ जब बे मीठी मीठी बात लागण लाग जा है। तो मीठी बात करे है तू? मीठी बात कोनी यार, दिल तै बोलूँ यार मैं तेरे तै। तू समझती है कोनी मेरा प्यार नै। तो और किसे प्यार ना समझूं मैं? जब प्यार ना समझूं तो डोके खाऊं और? डोके खाण लाग रही है तू, आंधे रुपयां के ऊपर चढ़ गई, के अच्छी बात ना है ये। मेरी के गलती है इसमें? मेरे भाई नै मेरे तै सुणाई तो मैं तेरे तै बात तो करवाऊंगी, और किस तै बात करूंगी? कोई ना, मैं दे दूंगा अपने आप। इन्हें बता के खाणा चाल के? कुछ ना खाणा मन्नै तो। ले, रुपया की टेंशन लेके बैठ गई है ना? तो पैसे तो कोनी यार, तेरे घर नै भी ना पाऊं, किस तरह खावांगे मेरा कुछ? है तेरे पास? तेरे भाई पै मांग लेने। पागल है तू? ले। मेंटल। तेरे पास 200 रुपये तो है तो बताओ, थारे फोन पे 200-300 रुपये बच रहे तेरे। देखण दे। 100-200। हैं? तेरह में थे बच रहे थे, इतने दिए थे। मन्नै बेरा था, तेरे तै खुआणा भी तो जरूरी है, किमे ना किमे। तो एक काम कर, तो ये 200-300 तू रख ले, आज कुछ ना खाते, आगी समझ, तेरे काम आ जाएंगे। तो आपां किते घूमण चालां? किते घूमण ना चालते, एक कॉलेज का घणा टाइम हो गया है, तू मन्नै घर नै छोड़ आ। जब बाबू नै बेरा पाट गया ना कि मैं इतनी बारी आई हूँ, मेरे गट्टे नै काटेगा। 2-3 दिन खातर कह दे बाबू तै, मैं मेरा दोस्त के घर नै जाऊँ, आपां चालां हरिद्वार, ऋषिकेश, मजा आओगा। यार, गर्मी देख ले यार, कितनी हो रही है। मेरे पापा का और मेरे भाई के दिमाग का, जान तै मार देंगे। मन्नै 1 मिनट दूर ना हो तो 3-4 दिन की तो बहुत बड़ी बात होगी। तो कह दिए छोरियां के साथ जाऊँ हूँ। अच्छा, किस तै बात कराऊंगी? मैं कर लूँगा छोरियां। इतने पागल ना है घर के, वे मेरे घर के हैं, माँ बाबू तो मेरे हैं, सारी समझ है मैं कित हांडूं कित नी मैं। तन्नै ना जाणा, साफ नाट दे, बहाने भी ठीक है यार, दिमाग मत खराब करे मेरा। देख, दिमाग मन्नै खराब कर, आजा बैठ, किते तो घुमा के ल्याऊंगा तन्नै। चल तो। बैठ। ए बेबे, पाणी आ गया था, अर पाणी भर के ना बस इब न्यू सोची, इब के सोणा है, स्याते कुशिया धोरै जा आऊँ। ना, ना, ठीक करया, मन्नै भी बस इब नलकी समेटी ए सै, मैं भी लाग रही थी पाणी भरण नै। ये पाणी भी इसा टेम पर छोड़े हैं, अक सोण का टेम। हाँ, फिर नींद उड़ जा। कोई बात कोई नहीं। हाँ। मैं न्यू कह रही थी। हाँ, बोल। थोड़ा हा बेबे नै दाब के राख्या कर। के बात होगी? ये छोटे छोटे ये पहर ले हैं, कुड़तली सी अर पैंट पहर ले हैं, थोड़ा सुथरा कोनी लागे, बालक स्याणा हो रहा सै। आए कॉलेज में जावे है, तो आजकल का पहरावा ए हो रहा सै बेबे। अर इसका बाप नै भी पसंद कोनी, मन्नै दो तीन बार कह भी ली, बेटी तेरे बाप नै पसंद कोनी। के आग सै यो पहरणा, खामखा बेरा ए कोनी। छोरे पहरया करती जींस पैंटां नै, अर इब ये छोरी आला जाके बैठ जावैं सैं, सुथरी कोनी लागती बेबे। बेबे, सुथरी लागो ना लागो, आजकल पहरे हैं सब बालक, घणे बोलांगे तो वाए बस न्यू कह देंगे, मम्मी थारा टेम जा लिया। ना, शरमावैं सैं। हाँ, जद्दे तो। और कहण का तो टेम ए कोनी जीजी, बोलती है तो मैं न्यू कहूँ सूं नाक नै काटण भाजैं सैं। बहुत टेढ़ा काम हो रहा है बालकां का। फिर भी जीजी, स्याणा आदमी न्यू कहा करता, अक बेटी नै दबा के राखैं तो उतना ही थोड़ा सै। देख, मैं तन्नै भूंडी भी लागती होंगी, बाकी मैं ठीक कह रही सूं, स्याणी बेटी हो रही सै, our new कह दे, बेटी सूट साट पहरया कर। आए, तू जमा ए गेल पड़ ली छोरी के घर की। आजकल सब पहरे हैं, सबकी बालक पहरे हैं, तू इसके गेल क्यों पड़ लिया हाथ धो के नै? ए, मैं तन्नै कह रही सूं, छोरी तो भीतर बैठी होगी किते, उसनै के सुणै सै? के करां इब? के करां के? बाप नै कही तो थी, न्यू बोल्या, बेबे, पहरावा माड़ा सुधार ले छोरी, अच्छा कोनी लागे। बेरा कोनी, म्हारी छोरी नै तो कद्दे ना पहरी, सूट पहर के नै कॉलेज में जाया करती। हैं, अर इब्बी भी देख ले, दुनिया प्लाजो के बेरा के के पहरे है, फिर म्हारा तो बटेऊ इसा सै, सूट ए पहरण दे है छोरी नै। ठीक सै बेबे, कोई बात ना, समझाऊंगी। ले तू इतनी दूर तै आई सै उठ के, तो थोड़ा सा फर्ज बणै सै मेरा भी उसते कहण का, लेकिन उसका बाप टोकता रह सै, या बात तो सै। तो मैं गलत ना कह रही, मैं ठीक कह रही सूं। बाहण बेटी सबकी एक हो सै, अर काल नै फेर पैर ठा के भाज जाओ सै, छोरे छारे देखे, रंग ढंग देख के ना जब जा सै ये। तू बड़ली बात पै ना चढ़े, छोरी मेरी पढ़े सै, राह जा सै, राह आवे सै। ए तू छो ना ठावे मेरा, मैं तन्नै ठीक कह रही सूं जीजी। तै तो आप। अच्छा, टाल मारूंगी कहण की, तन्नै भूंडी लागू सूं तो मैं। ना ए, बालक के गेल थोड़ी पड़्या करे हैं घर की। आजकल मॉडर्न जमाना सै, तेरा मेरा टेम रह रह्या सै के? के आए सै मॉडर्न जमाना, हैं? बालां नै कटवा लेवां सां, पर कटी बण जावां सां। पहले हाँ ना मेहंदी गूंथ्या करती, चोटी करया करती, सर पर लत्ता गेर के चाल्या करती, तो सुथरी लाग्या करती। आज मेहंदी चोटी तू करे सै, तेरे भी तो मॉडल जूड़े चाले सै। मेरे तो अपना ही देख ले। ए, मेरा बाल कोनी, ना तो मैं तो दो दो चोटी करी सै। चल कोई ना, जिद्दी ना करया कर सारा दिन, ठीक सै, मैं समझा दूंगी। ले ठीक सै बेबे। मन्नै एक बात बता भाभी, जब तेरे नू कही थी अक पनीर की सब्जी बणा दे, दाल क्यों बणाई थी? घर कां नै दाल बणवाणी थी, वा बणाई है। इब अपनी तरफ तै पनीर कड़े तै ला दूं मैं? तो मन्नै बता दे रे, बाबू नै बता दे रे, बाबू ल्याके दे दे तेरे पनीर। तन्नै खाणा है ना, चाहे बाबू पै मंगवा, चाहे अपणे भाई पै मंगवा, मन्नै मंगा के दे दे, मैं बणा दूंगी। तो तन्नै मेरे तै क्यों ना बताई? जब तेरे तै पूछी थी किमे लेणा हो तो बता दे, जब तन्नै बोली ना कुछ ना लेणा। मेरा तो दिमाग खराब करे ना, तन्नै खाणा है तो बणा के खा ले, सिर पे क्यों चढ़ के नाचण लग जा तू? इतनी ऊंची आवाज में बात मत करे, इस घर की बहू है, बहू की ढाल रह, बेटी मत बणे घणी। तू बण जा बहू, मैं बेटी बण जा। मैं तो बेटी ही ठीक सूं, तेरे ढाल इतनी बड़ी जबान ना लाग रही मेरी। ओ, वो तो दिखण लाग रही है अलग ही, ठीक है? तेरे तै किमे नहीं कहंदे ना, इसका मतलब नू कोनी कि तू सिर पर चढ़ के टै टै करेगी। अपणे भाई के पीसे तू ठावे है, हैं? घर का काम तू नहीं करती, कॉलेज में तो तू बंक मार। मेरा पर्सनल मैटर है, उसमें इंटरफेयर करने की कोई जरूरत ना है तेरे। तेरी भाभी लागू हूँ मैं, और मेरा हक बणे है यो जाणने का, इस घर में के चल रहा है, के नहीं। तो फिर माँ बाबू के हक है, जो तेरा हक यो है तो? मन्नै माँ बाबू तै कोई मतलब कोनी, पीसे उनकी गोज में तै निकले हैं। मन्नै बेरा है कि किस किस चीज का सामना करना पड़ा उन्हें। ओ हो हो, क्यां का सामना कर लिया इसा? उनके एक बेटी, उसने रुपये ना देंगे तो किसने रुपये देंगे वे? वे पैसे किसे तै देणे थे, ठीक है? तो मन्नै के मतलब उस चीज तै? यही तो बात है ना कि तन्नै मतलब कोनी। जे तू इस घर की छोरी होंदी ना, तू सोचती अक हाँ मैं के करण लाग रही हूँ। तो फिर मन्नै ही कूड़ेदान पे ठा के लाए थे। ईब समझ आवै है मेरे, काम करते तो तेरा जी रोवे है और बातचीत तेरे पे कितनी मरवा ल्यो। सही है, तन्नै जो बोलना बोल ले, मेरे पे तेरी गेल्यां झक कोनी मारा जा। ला के दे दे, बणा के दे दूंगी तन्नै पनीर की सब्जी। क्यों ला के दे दूं? तन्नै बेरा कोनी दुकान का, जाके लेके आ और बणा के दे मन्नै। मैं जाऊंगी? हाँ। इस गांव में बहू हूँ मैं, बेटी कोनी जो गलियां में हांडती फिरूंगी। तो घूंघट भी होया कर किमे चीज है, घूंघट कर जा। मन्नै तो ये जोड़े दो हाथ, चली जा, मेरे सिर में दर्द ना करे। वाए बात है, औकात तो फालतू मिल गया जब तेरे बात आ रही है। गए बीते घरां की, नंगड़ खानदान की, किमे देख तो रखा कोनी, उरै आके तेरे बात आण लागी, सब किमे भरा भरा मिल गया वो तन्नै। तेरे घर में है ना सब कुछ? मेरे घर में तो सब क्या है, मौज है मेरे। पैसा भी है। हाँ। यार, बोलने का तरीका, बड़ां की इज्जत, या करनी आवे है? फालतू मत बोले, अपनी लिमिट में रह, क्रॉस मत करे वे चीज। आगी होगी समझ? और आज के बाद बोल मत जाइए मेरे ते, नहीं ऐसी खाल उतरवाऊंगी भाई धोरै, याद रखिए। बदतमीज किते की, मन्नै सिखाओगी सेंस। मन्नै एक बात करनी सै जी आप तै। के बात करनी स्याणी? देखो, छोरी पढ़ ली लिख ली भतेरी, इब इस खातर किते रिश्ता देख दे। तो मन्नै कर तो राखी इसकी बात, रामफल तै कर राखी है। दिखां एक दो दिन में वो बेरा दे देगा ना, और किते देखूंगा। या हद तै घणी बोलै सै, अर बहू गेल्या तो इसा व्यवहार करै सै, जणू वा बहू कोनी, घर की नौकरानी सै। अर काल परसों उसकी ताई उलाहना लेके आई थी, अक सारे दोफारे बेबे हांडी जा है, अर छोरी छोटे छोटे कपड़े पहरे है, दुनिया की शर्म आवै है मन्नै, सोच ले थोड़ी बहुत। अरे कपड़े तो छोटे पहर ले, वा तो किमे बात ना होंदी, लेकिन लक्षण मन्नै इसके थोड़े थोड़े टेढ़े लागण लाग गए। चल, जल्दी रोग काटूंगा इसका, टेंशन ना ले। और रोग के काटूं, पैसा का भी तो ब्योंत होना चाहिए। कोई बात ना, बेटी नै ब्यावांगे तो परमात्मा देगा इसके भाग का। स्याणी, 3 किल्ल्यां में बैंगन थे, सारां में कीड़ा लाग गया, कति खत्म हो गए। अर भिंडी जलगी पूरी। के करां, म्हारा तो करम भी एक हाथ आगे चालै सै, सारा जोर तो आड़े आ जा सै। फिर भी टेंशन ना ले, पैसा का मैं अपना आप जुगाड़ कर लूंगा और कर दूंगा इसका। इस साल मन्ने या ब्याहणी है, ब्याहणी। कोए बोल के देख लियो, सिर के ऊपर का जा सै। नू टड्डे सै, जणु तो घर में कोनी बड़ रही, उजाड़ में बड़ रही सै। मन्ने घणे लाड कर लिए इसके शुरू में, वैसे धरे हैं। और जब लाड ना करूँ ना, तो आज या नौबत नहीं आवा। सुनो, सुनो, अपनी माँ ने भी किम्मे नहीं थाप दी, जो वा भाभी ने के थापेगी। मैं न्यू बोली, बेटा, थोड़ी बाहर भीतर जा, थोड़ी अबद तै जाया कर। न्यू बोली, थारा टाइम जा लिया। अच्छा, बोल। आपला टाइम रह रहा है इब। ये जवाब मिले हमने तो। जब तो स्याणी मरणा हो जाए है, जिसका बालक सिवासण हो जाए है ना, उरे ही मर हो जाए है। इब स्याणी बेटी है, हाथ भी नहीं ठा सकता, दिक्कत या बन रही है। इब मैं कौन सा कुआं में पड़ूं, बहू की सुनूं कि बेटी की सुनूं, न्यू बताओ आप। मेरा जीना हराम हो रहा सै। बहू तो सूधी है, बहू में कोई कमी कोनी, या एक खोटी हो रही है। कमी तो कोनी, लेकिन वा बात सही, उसकी ना, उसने थोड़ी बहुत ना कहूँ तो नू कह देगी, ले भाभी, भाभी की मेर ले है, मन्ने तो मारना चाहो हो, नू करना चाहो हो, मैं लिकड़ जाऊंगी घर तै। और या तो पूरे दिन काम लागी रहे है, मन्ने देखी है वा, वा कोनी, या इसने चिंगरा दे है, वा एक दो बात वा भी कहेगी, फिर वा क्यों टाल करेगी? मैं बोली, बेटी, कुंवारी बेटी नू ना कहा करे, मैं घर तै चली जाऊंगी। माँ बाप की इज्जत कोई चीज हो सै, ठीक सै। अर जै तन्ने किमे करना सै, नू बोली, मैं तो इब नौकरी करूंगी, पढ़ूंगी, लिखूंगी। कराऊंगा माँ इसकी कर नौकरी राखी सै नौकरी हम तो। कराऊंगा इसकी नौकरी मैं ढंग तै। हाँ। अर उरे बात ना बनी ना, हाँ। मैं काल जाऊँ रिश्तेदारियां में, घूम फिर के किते न किते रोग काट ए दूंगा इसका। यो काम जरूर करियो, ठीक सै। अर आज कही सै, मन्ने बार बार नहीं कहनी पड़े। ना, ठीक सै, मन्ने भी बाप हूँ मैं भी, मेरे भी टेंशन है, कदे नू सोच रहे हो, मैं भी सारी बात समझू हूँ, बोलता कोन्या तो के है। हाँ, दिक्कत तो सै, घर में आओ सो जे दे। चलो, एक गिलास पानी प्या दे मन्ने फिर। ले, कोई ना, ल्याऊं सूं मैं, बैठो आप। सिर में दर्द हो जाए इसी इसी बात सुन के। मेरा तो दिमाग खराब हुए 24 घंटे रह सै। मत करे दिमाग खराब। आए, प्रीति। हाँ काकी। हे बेटी, कित जाओ सै? मार्केट में जाऊँ थी, बताओ क्या काम था? मार्केट में तेरी माँ ली आवे किमे सामान है। तो सामान तो मन्ने लाना है। ये के पहरी है बेटा? आए, लुगड़ी ओढ़ लिया करे, स्याणी बालक हो रही है इब तू। तो काकी, मैं कौन से आधे लत्ते पहन रही हूँ? देखिए, पूरे कपड़े पहन रही हूँ, इनमें क्या दिक्कत है? देख बेटी, छोरी सै तू, अपना मोल भी इसा ए सै। अर देख, सूट पहरया करे इतने नीचे नीचे, ये कुड़तली सी मन्ने तो को आच्छी लागी न। मन्ने अच्छी लागे हैं। और बता काकी, क्यों बकवास करण लाग रही है? अपने घर ने जाके संभाल ले ने, के होण लाग रहा के नहीं, और घर ने देखण लाग रही, जाग जाग के हो रहा के नहीं। ए बेटी, बेरा है, पंचायत में तेरा बाप का नाम आ रहा था, न्यू कह रहे थे, फलाण्या की छोरी our jeans top में हांडा है अर जवान हो रही सै। ब्योंत है म्हारा, जब हांडू जींस टॉप में, तू तेरे लिए हंडा के देख ले, बेरा पाट जागा तने। ए बावली बेटी, मैं तो तने राजी राजी तो क्यों कहण लाग रही है? तन्ने के मतलब मेरे ते कि मैं पहरूं और चाहे ना पहरूं? तो छो में क्यों आ रही सै बेटी? एक बात बता काकी, जब मेरे घर के मेरे ऊपर रोक टोक ना कर रहे, तो तेरा कौन सा हक बने है? तू के म्हारे घर ने बोरी गेर के जा है? देख बेटी, मैं बोरी की बात ना करी, तेरे घर ते मेरा लगावा है, मेरी बेटी है, मैं इस मारे तने कह रही हूँ। अर देखे, इतनी छो में क्यों आ रही है? उ तेरी भाभी का पाँ छाती का तन्ने लगा राखे होंगे, वा भी रोवे थी एक दिन। भाभी। हाँ। इब समझ में आई मेरी बात है, म्हारे घर ने खूंड क्यों बाजे है? मेरी माँ ने तू भड़का के जाए, मेरी भाभी ने तू भड़का के जान लग रही। तू चाहवे नू है अक इन घर में कोई ना कोई मर जावे। ए बेटी, मैं थमने जिवाण की बात करूँ हूँ। जिवाण की बात मत करे, अपना घर संभाल ले जाके, जा। ओहो, छोरी तो सर पर बैठती आवे सै। देख बेटी, तने भूंडी लागू सूं, बाकी मन्ने तू भूंडी नहीं लागती। मन्ने भूंडी लागा तू। और बता, और म्हारे घर कदे आ मत जाइए, पहला बताऊं हूँ, अपना घर का रास्ता ले ले, चली जा उरे ते। ए, मरा ना परे ना, तू तो तड़का ब्याही जावेगी, म्हारा ही रमला फमला है। चली जा ना उरे ते। बेटी हूँ इस घर की, तू बहू है इस गांव की। बेटी सै, इतनी ना बोल्या करे। तो जितनी तू बोलेगी उतना ही मैं बोलूंगी, आगी समझ? ए बेटी, तेरी काकी लागू सूं। अर देखे, न्यू कहा करे, बड्डा छोटा समझावे ना तो मान जाया करे। फालतू लोगां के मुंह ना लाग्या करूं मैं, इतना टेम ना है मेरे कने। आगी समझ? चली जा इब उरे ते। ओ, हम फालतू हो गए, ए, डूब के मर जा, सत्यानाशण, के ढूंढ बसावेगी आगे जाके ना। तू चली जा ने, तेरा बस नहीं। कुंजड़ी। कुंजड़ी। कितनी जबान चाले इनकी, खुद के घर में देखा है कोनी के चाल रहे के नहीं। हाँ माँ, सब किमे ठीक सै, तू बता अपनी। अच्छा, आऊंगी माँ, देखूंगी टाइम सा ला। के करवा के मानेगी इस झुंड में? कोई सी नै मरवा के छोड़ेगी, फेर हो लेगी राजी। इब मन्ने के कर दिया? तने के ना करे, नू पूछ, के चाहवे है? तने पूरे गांव में मेरी बेइज्जती कराई, तने शर्म ना आती गी? कौन इसी भाभी हुई जो अपनी ननद की उड़ावे? अरे मन्ने किस तै के कह दिया, मैं घर तै बाहर भी जाऊं हूँ। तू सबने कहंदी हांडे, सब बेरा पाट गया। तने कहा क्या, के कही सुदेश आगे कि म्हारी छोरी किसी की मानती कोनी, जींस टॉप पहरे है। मन्ने कही है? हाँ, तेरा नाम लेवे वा। बावली है क्या तू? मन्ने ना बेरा कौन बावला है, कौन सच्चा है, लेकिन जो जिस बात तू चाल रही ना, अच्छी बात ना है, घर पड़वाओगी तू। अरे मन्ने ऐसा नहीं कुछ करा प्रीति, मैं तेरे ते कहण लाग रही हूँ, मेरे घर के काम तै फुर्सत ना मिलती, मैं बाहर। तो फिर तेरा नाम क्यों लेने लाग रही वा? और किसी का नाम ना लिया, बाबू का नाम कोनी लिया, भाई का नाम कोनी लिया, तो तेरा नाम क्यों लिया उसने? मन्ने नहीं बेरा क्यों लिया है मेरा नाम, लेकिन मैं भी सच कहण लाग रही हूँ कि ऐसी कोई बात तू झूठी है। तू इस झुंड में एकली रहेगी जिसे तेरे लक्षण है। तू चाहवे नू है अक इस झुंड में कोई ना दिखा, बस तू रह। राणी बन जाऊं राणी। पीछे तो किमे देख कोनी रखा, गए बीते घरां की, गंदे खानदाना की। जीजी, बस। के बोलण लाग रही है? शर्म कोनी तेरे? तो सही तो बोलण लाग रही हूँ। तन्ने नू कोनी बेरा किस तै बात करे है? तो किस तै बात करण लाग रही, बेरा मन्ने। भाभी है अर बड्डी। ठीक सै। ए माँ, बेरा है मन्ने, भाभी है या, लेकिन बेकार भाभी है या, बदचलन है या। के देख लिया तन्ने इसमें, अक या बदचलन है? तो अपने घर की उड़ावेगी। पूरे गाम राम ने बेरा है अक इसके किसे लक्षण है, किसे नहीं। सारी हाण इस फोन के चिपटी रहेगी, बेरा ना इस फोन में क्या रहे सा, काम करेगी जब कान फोन के, सारी हाण यो काम है, इस छोड़ के काम धंधा कोनी। फिर माँ कोनी इसका, बाप कोनी इसका, भाई कोनी, भाभी कोनी, ए माँ, तू इसकी इतनी मेर क्यों लेण लाग रही है? अपनी बेटी बेकार लागे है, अर दूसरी पराई जाई अच्छी लागत रे। मैं मेर नू ल्यूं हूँ, थोड़ी आवाज नीचे कर, मैं बहरी कोनी, माँ हूँ तेरी, ठीक सै? लिमिट में रह अपनी में। सुन मैं बताऊँ, यो पहरावा है ना, यो मन्ने पसंद कोनी तेरा, लेकिन तै नहीं मानती ना, जिद छूट दे रखी है। एक काम कर। हाँ। ये दोनों हाथ कर, दिखा, घेटी में गूंठा दे दे मेरे। मेरा जी तो ऐसा करे तन्ने मार करूं। तो मार दे ने। ठीक सै, कट जा पाप तेरा। चाहवे नू है। माँ, रहण दो ना, क्यों मेरे तेरा किमे कसूर क्यों भोली बनन लाग रही भाभी इतनी? क्यों इतनी चंट बना करे? सारी लड़ाई तो खुद करवा देगी, बाद में भोली बन जाएगी, माँ माँ करके ने। मन्ने ऐसा किमे कोनी करा प्रीति, मैं अरे तै चुप कोनी हो छोरी, हैं? कोनी हूँ, कती ना हूँ। ठीक सै, आ लेण दे तेरे बाप ने। के बताओगी बाबू ने? बाबू ने बेरा कोनी अक उसकी छोरी सही है, गलत है। तन्ने किसे की शर्म कोनी, किसे का डर कोनी, तै सबके सिर पर के जा है। थोड़ी लिमिट में रह बेटी, ये कायदे कोनी भाण बेटी के, ठीक सै? इस दिन खातर पढ़ाई लिखाई कोनी अक तू म्हारे सिर पे बैठिए अर हमने सुनाइए, ठीक सै? ये अच्छे लक्षण कोनी बेटी तेरे। क्यों मेरा दिमाग खराब करण लाग रही? के चाहवे तू, नू बता दे माँ मेरे ते। और तू बता, मेरी माँ ने मेरे आज तक हाथ ना लगाया, तेरे कारण हाथ ठाया, तेरे कारण। नू कर, इस घर ते चली जा तू, जा। इस घर में जितना तेरा हक है ना, उतना मेरा भी है। जब तक मेरा आदमी नहीं कहंदा ना कि इस घर ते चली जा, जिब तक यो घर छोड़ के कोनी जाऊं मैं। कैसी नहीं हो, समझे ना आ रहा, अपनी अपनी चलावे है, मन्ने कोई कुछ समझता है कोनी। हेलो। के करो आप? किमे ना, बैठा था, बता। मन्ने आप ते मिलना है, घर ना आ जाओ एक बार। पागल हो रही के, घर ना आ जाऊं, बाहर ना आ जाइए किते। क्यों? घर ना आओ, उड़े बात करनी है मन्ने, बाहर ना आऊं मैं। अच्छी पागल है तू यार, नू तो देख ले, तेरा घर में तेरा बाप है, तेरा भाई है, तेरी माँ है, और एक बार तेरी भाभी है, उनका आगे मिल लूंगा। तमने डर लागे किसी का? इस घर की बेटी हूँ मैं, पूरा पूरा हक बना है मेरा। और नू ना है अक हम गलत हाँ, बता दूंगी, दोस्त है मेरा। फिर भी यार नू अच्छा ना लागे, थारे घर ना आके मिलूंगा सारे आगे। मन्ने ना बेरा, मेरे ते प्यार करे है तो घर ना आओगा। इब तेरी मर्जी, देख ले तू आओगा कि नहीं आओगा। ये तू जिद करे नहीं, अच्छी बात ना है प्रीति। मैं तो नू ही करूंगी। यार, आगी समझ? तू समझ क्यों ना रही यार मेरी? मन्ने तेरे ते के कही है, 20 मिनट में म्हारे घर ना आ जाइए। अगर ना आओ तो मेरा नंबर ब्लॉक कर दिए, मन्ने कोई बातचीत ना करनी तेरे ते। यार तू क्यों लड़ाई कर रही है? फोन काटू और मैं। पागल हो रही है के? सुन, मन्ने मरवाओगी यार तू। देख, कोई आ गया फिर। कौन है यो? अरे इतनी रात ना अपने घर में के करे है? तो तन्ने के हक बने है यो सब पूछण का कि यो कौन है? तो और कौन पूछेगा? अगर इस घर में इतनी रात ने मर्द कोई आवेगा? भाभी, तू आराम तै बोल ले, इतनी जोर तै मत बोले। आगी समझ, कितनी चिल्लाण लाग रही है। उरे रह तू। सुन रहे क्या? मैं बुला के लाऊं। बाबू! मैं बुला के लाऊं, माँ, रुक। के? देख माँ, देख, के सांग है यो? के सांग है? कौन है रे यो? इसका आशिक है। प्रीति, के कहण लाग रही है तू? सही सही बता, यो तेरे ते मिलण आया था? वो तो मन्ने बेरा ही था अक इल्जाम तू मेरे पे लगाओगी। भाई, तन्ने अपनी आंखां देख्या होगा, या किसका हाथ पकड़ रही थी। सही बता दे रजनी, के चाल रहा है सब? स्याणा, तन्ने मेरे पे भरोसा कोनी? आज तक मन्ने कदे ऐसा कोई काम करया है माँ, जो मैं अब करूंगी? तो फिर यो कौन हो गया? इतनी रात में तेरे धोरै के करे यो? माँ, यो इस ते मिलण आया था और मन्ने देख लिया। मन्ने थारे ते आवाज लगाई ना, यो भागण लग रहा था, पकड़ लिया तो इसने सारा इल्जाम मेरे पे गेर दिया। सच्ची बता दे छोरी, अच्छी चाहवै है तू। माँ, झूठ ना बोलती मैं। भाभी की साजिश है या, भाभी जाणे इसने, मैं ना जानती। बेटा। खा मेरी कसम, तू इसने ना जानती। या कसम कोनी खावे स्याणा, क्योंकि इसके मन में पाप है, लेकिन मेरे मन में कोई पाप कोनी। मन्ने थारे अलावा आज तक किसी और के बारे में सोचा भी कोनी। बात करण की तो बहुत दूर की बात है। मैं कसम खाऊं हूँ थारी। तो कसम तो मैं खा लूंगी भाई। प्रीति, के करण लाग रही है? अरे नू तो देख ले, वो तेरा भाई, तू तेरा भाई की झूठी कसम खावे है। थोड़ी बहुत शर्म है के ना? बहन भाई का तो पवित्र रिश्ता होवे है। तू इनकी सगी ना हुई, मेरी की सगी होगी तू? बहुत के कहण लाग रहे हो? बोल, इब दे जवाब। बोल। भाई। इब इस पर जवाब ले भाई, इसने सींगी माटी ठा राखी छोरी ने। माफ कर दे मन्ने। बाबू। गलती मेरी ही थी। इसने तू गाडेगा के मैं गाडूं, नू बता पहले तो। बेटा, मैं तो इस छोरी के लखणां ने खुद ही गाड दिया। देखो अंकल जी, इसे ने रात ने फोन करके जबरदस्ती बुलाया हूँ मैं तो इस गाम में। अर ना पहले तो मन्ने उरे बुलाते आने भी डरै थी। अर प्रीति, मन्ने ना बेरा था तू इसी है, अर मन्ने ना बेरा था तू अपने स्वार्थ खातर अपना ही परिवार पे इल्जाम ला देगी। अर मन्ने ना चाहिए इसी छोरी जिंदगी में, मेरे धोरै फोन फान कुछ भी ना करिए। ऋतिक, मेरी बात तो सुन। आओ, चल, थोड़ी कुछ। हैं? तेरे तो बाण कहंदे भी शर्म आना चाहिए मन्ने। धर दे दो चार। नाक कटवा दी इसने तो। आज तक तेरी सारी बात मानते आए, क्यों? छोटी है, लाडली है, हल्की फुल्की जिद करे ही करे बालक घर में जब तक वो कुंवारा हुआ है। शादी करने के बाद आगे बेरा नहीं ससुराल किसी मिलेगी, सुनेंगे या ना सुनेंगे। लेकिन हमने नहीं बेरा था कि तेरा ईमान इतना नीचे गिर गया कि तू इसे इल्जाम मेरे ऊपर लगावेगी। भाभी, माफ कर दे मन्ने, आगे तो कदे ऐसी गलती ना होवे। बस तो तन्ने मुंह दिखाण जोगे भी ना छोड़े, के माफी मांगे तू इसते? तो मांगण तो लाग रही माफी, होगी गलती, और गलती इंसान पे होया करे। इब लिकड़िए तू घर तै बाहर ने, तेरे पंज्यां नहीं काटूं तो। ना भाई, मैं किते कोन जाऊं, मैं घर बतेरी पढ़ ली लिख ली, फूक दो इसने। कुछ करो तम। देख के छोरा। लेकिन मैं अपने घर जाऊंगी। भाभी, के कहण लाग रही है तू? तो मांगू ने भी गलती। किस हक तै रहूं? आज तन्ने यो इल्जाम लगाया, काल तू बेरा नी के के इल्जाम लगा देगी, मैं क्यूकर सफाई दूंगी? घर तो मेरा बर्बाद हो जाएगा। पड़े रहेगी या एकली, चाल पड़ांगे आपां तीनों माँ बेटा। भाभी, समझा ने माँ बाबू ने, होगी गलती मेरे पे, मन्ने बेरा है, मन्ने सब तै घणा दिल तेरा ही दुखाया है। बस, और कुछ ना कहना चाहती, बस आखिर बार माफ कर दे मन्ने, आगे तो कुछ भी ऐसा ना होवे। अर भाभी, तुम जित मेरा ब्याह कराओगे ना, ओड़े करण ने तैयार हूँ, बस नू न्यारे न्यारे मत हो मेरे कारण। कर दो इसने माफ, एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे, हम तो फिर भी इंसान हैं। भाभी, नू मुंह मत बनावे, छोटी भाण हूँ तेरी, गले लगा ले। इन कानी भी देख ले, इनका के भीतरी है।